नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेक न्यूज़ ॾींदा हलूं त कोरोना वायरस जे पखेड़ जो ख़दशो ॼाणाए तालीमी इदारा बंद रखण खिलाफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाज जारी है। खैरपुर, नओं देरो, सकरंड, कुंडरी, टंडो आदम में एहतजाजी मुज़ाहिरा करे इंतज़ामिया खिलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। सिविल सोसाइटी उस्तादनि शागिर्दनि पारां तइलीमी इदारा SOP जे तहत खोलण जी घुर कई वई है। हिननि सिंध जे वॾे वज़ीर ऐं तइलीम जे सूबाई वज़ीर खां मुतालबो कयो त तइलीमी इदारा खोलिया वञनि जीअं ॿार पंहिंजो मुस्तक़बिल संवारे सघनि। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेक न्यूज़ ॾींदा हलूं त कोरोना वायरस जे पखेड़ जो ख़दशो ॼाणाए तालीमी इदारा बंद रखण खिलाफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाज जारी है। खैरपुर, नओं देरो, सकरंड, कुंडरी, टंडो आदम में एहतजाजी मुज़ाहिरा करे इंतज़ामिया खिलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। सिविल सोसाइटी उस्तादनि शागिर्दनि पारां तइलीमी इदारा SOP जे तहत खोलण जी घुर कई वई है। हिननि सिंध जे वॾे वज़ीर ऐं तइलीम जे सूबाई वज़ीर खां मुतालबो कयो त तइलीमी इदारा खोलिया वञनि जीअं ॿार पंहिंजो मुस्तक़बिल संवारे सघनि।